आज हमर बीच हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध शहनाई वादक, जेकर से हम आप मिले बर जात हन अउ मिलवाए बर जात हन, श्री छतराम यादव जी से। आवो, मिले के प्रयास करथन। छतराम यादव जी, आप मन के हार्दिक स्वागत हे, वंदन हे, अभिनंदन हे हमर छत्तीसगढ़ी चिन्हारी, हमर चिन्हारी कलाकार संगवारी यूट्यूब चैनल म। सबले पहिली हम जाने के प्रयास करबो, अलगोजवा जेन वाद्य यंत्र हे, ओकर बारे में आप थोड़ा हमला बताओ। तो सबले पहिली ए अलगोजवा का चीज ले बनथे अउ कइसे ढंग ले बजथे, तेला बताए के कृपा करहू। ये अलगोजवा बांस होथे ना, ओकर से बनथे। अउ एक डहा गठान वाली थे, एक साइड नहीं रहे। तो वो छेदे बर ना, बिन्ना लगथे छेदे बर। हाँ। बिंदना तो जेला पटासी बिंदना। पटासी बिंदना कहिथे। हाँ, ओला ओमे छेद करबे। हाँ, ओकर छेद करके तो पाँच ठी एती रही, एक ठी एती रही, छह ठी, अउ जे सामने में हे ना, अउ छेदा, ओला थोड़ा मुंदे लगथे। अच्छा, बजाए के बेरा। बजाए के बेरा। हाँ, हाँ। हाँ, जइसे कि हमन देखत हन कि बांसुरी में थोड़ा ज्यादा छेद रहिथे, हाँ। अउ एमे थोड़ा छेद कम दिखाई देवत हे। हाँ। तो एला आप मन कइसे एडजस्ट करथव? ये एडजस्ट होथे, ये अंगठी द्वारा। अंगठी द्वारा एडजस्ट हो जाथे। हाँ, हाँ। हाँ, बजाए बजाए के टकल होना चाहिए। हाँ, हाँ। हाँ। त एमा जइसे हमन देखत हन, एमे सामने में भी एक छेद हे अउ का कथे, पीछे में घलोक एक छेद हे। त ये दोनों के का काम रथे? ये छेद के का काम हे, वो छेद के का काम हे? ये छेद के काम ना, जइसे कि आवाज निकालना हे, हाँ, हाँ। तो देख के उल खोले लगथे, पाछे वाले ले, हाँ। अउ सामने वाले तक। हाँ। अच्छा, एमे अउ एक चीज अउ देखे ल मिलत हे कि ये तरफ आप देख सकथव, ये छोटे से कटिंग लगे हे एमे। हाँ। हाँ, एकर का काम हे? एकरे द्वारा से ना वो आवाज निकलथे। अच्छा, फूंकना उही डहर ले। हाँ, इही डहर ले फूंकना हे। जी, जी, जी। हाँ। थोकिन बजा के देखाहू का? हाँ, ठीक हे। दिखावा ना। देख सकत हव आप मन, कतेक सुघर एकर आवाज हे। बहुत ही सुघर एकर आवाज हे, यादव जी। जइसे कि आप मन गौरी गौरा के गीत बजाए हव। हाँ। हाँ, अइसने हमन ह सबो गीत ला एमे बजा सकथन। हाँ। है नहीं? हाँ। संगी हो, जइसे कि आप मन देखे हो कि हमर छत्तीसगढ़ में नानम प्रकार के वाद्य यंत्र हे, जेला हमन जानन घलोक नहीं। अभी अलगोजवा, जइसे कि आप मन देख सकत हव, छोटे से बांस के एक टुकड़ा हे, अउ एमे कोई खास कलाकारी नहीं हे, लेकिन बहुत बड़े कलाकारी हे। छतराम यादव जी हमर बेमेतरा जिला के एक अइसे कलाकार हे, जेन दिल्ली, बॉम्बे, महाराष्ट्र अउ हमर छत्तीसगढ़ के बाहर अपन प्रस्तुति देथे अउ बड़े-बड़े लोकगीत संगीत में अपन संगीत देथे। गांव हरदी बेरला ले लगे हुए हे अउ इहाँ अइसन बड़े महान हस्ती मन के जन्म होइस। एक चीज अउ बता देथन, हमर छतराम यादव जी अलगोजवा वादन के साथ मोहरी वादन घलो करथे अउ संगे संग बांसुरी वादन घलो करथे, जेन ला हमन आप ला देखाबो अगले के अंक म। अभी बर अतकेच, अपन संगी पप्पू सेन ला दव विदा। जय जोहार, राम राम, जय कलाकार।